पार्वती के भक्ति ला करे हों दाऊ जी, लेकिन आप मन 5000 ला 50,000 रुपया बनात हो। ये गरीबिन बर तो साक्षात अन्याय हे दाऊ जी। मंटोरा भाई, ये दाऊ तोर घर में तोर राम कथा सुने बर नइ आए हे। अरे अपन पैसा लेके बर आए, पैसा, मोर पैसा मोर हाथ में दे दे, तोर घर ले मैं 9 10 11 हो जाहूं। दाऊ जी, मैं कब कहत हों दाऊ जी कि आपके पैसा ला वापस नहीं करों करके दाऊ जी, लेकिन आप मन 5 के जगह 50,000 बोलत हो। अतना मोटा रकम ला ये गरीबिन भला कैसे चुका पाही दाऊ जी? नहीं दाऊ जी, आज से लिखाई पढ़ाई में भोरहा हो गई दाऊ जी, आप मन 5 के जगह 50,000 डालो दाऊ जी। मंटोरा भाई, ते का सोचे होबे? अरे दाऊ के पैसा हे, खा के हजम कर देहूं, दाऊ कुछ नहीं करही करके। लेकिन कान खोल के सुन ले मंटोरा भाई, अरे चाहे दाऊ तो तोला जिंदा जमीन में गड़ा भी सकत हे। वाह दाऊ जी, अरे मैं तो तोला भगवान के दर्जा देत रहेंव दाऊ जी, लेकिन ते भगवान के रूप में शैतान हस दाऊ जी। का बोले? हाँ दाऊ जी, ते का सोचे होबे कि गरीबिन तो अंगूठा छाप हे, अगर तड़ से बात करों ते 5 के जगह 50 कर दे कहिके, लेकिन ये तोर भूल हे दाऊ जी। ये गरीबिन भला अंगूठा छाप हे दाऊ जी, लेकिन 50 अउ 5 में अंतर जान लेथों दाऊ जी। मंटोरा भाई, जे दिन तोला पैसा के जरूरत पड़िस, मोर करा ते सर झुका के पैसा मांगे बर आएस, जब मोर पैसा मैं मांगे बर आहूं, मोर से सर उठा के। 9 महीना ले कोख में रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम जब देथे तोला, दाई बना कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहो तो, झन भूलो माँ बाप ला। झन भूलो माँ बाप ला। झन भूलो माँ बाप ला। दाऊ जी, ये आप मन का कहत हो दाऊ जी? नहीं दाऊ जी, आज मैं तो चरण कसम खा के कहत हों दाऊ जी कि वो 5000 हरे दाऊ जी। अरे, का बुढ़िया, देखो। महतारी ला मार मार के रोवावत हवस आघू जी। एक दिन मौका पड़ही दाऊ जी, पछताना पड़ही तोला पाछू जी, पछताना पड़ही तोला पाछू जी, पछताना पड़ही तोला पाछू जी। दाऊ जी, ये आप मन का करत हो दाऊ जी? सोचबे त मैं तोर महतारी के समान हों दाऊ जी। का बोले? हाँ दाऊ जी। ते हो मोर महतारी, अरे ते तो मोर घर में नौकरानी बने के। वाह दाऊ जी, सोचबे त मैं तोर महतारी के समान हों दाऊ जी। आज ते मोला मारत हस, पीटत हस, ये महतारी के आंसू ला गिरात हस दाऊ जी। एक दिन अइसे नौबत पड़ही दाऊ जी कि ये महतारी के आंसू के कीमत तोला चुकाय बर लगही। का बोले? अरे बुढ़िया, जितना आंसू तोर जमीन में नइ गिरे हे, अरे ओकर से ज्यादा ये दाऊ इंसान मन के खून बहाय, खून। अरे ते तो खून बहाय होबे रे पापी। अगर ये माँ ये महतारी ला समझ जातेस रे कमीना, ते आज ते मोर ऊपर अतिक बड़ अत्याचार ते नहीं करते। मोर पैसा खा के हजम करने वाला, ते मोर ऊपर उंगली। का होगे बेटी? ये तोला काबर मारत हे माँ? मैं तोला का बताओं बेटी, मैं तोर भाई के पढ़ाई करे बर 5000 रुपया ला लाय रहेंव राधिका। आज मैं 5000 रुपया ला नहीं पटा सकेंव बेटी। दाऊ जी घर में आके चढ़ाई कर दिस राधिका। तेकर सेती कदे ये घर ला छोड़ के त भाग जावे जी। नहीं राधिका, तैं चले जाबे। राधिका। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। मोला ये बता। जी। जब ये बुढ़िया ले मैं हैंडल लगात रहे हूँ। हाँ दाऊ जी। एक लड़की आके ओकर से निपट गे। अरे वो लड़की कोन हे रे? दाऊ जी, ये मंटोरा के बेटी हे दाऊ जी। ये बुढ़िया के बेटी हे? हाँ दाऊ जी। अउ नाम का हे लड़की के? नाम तो हे राधिका। राधिका? हाँ दाऊ जी। अरे तितली हे साली तितली रे। अउ तैं भंवरा। अरे ये मंटोरा बाई। का बात हे दाऊ जी? अगर ये बात मोला पहिली ले पता होतिस ना, अरे तोला हैंडल का, एक उंगली भी नहीं लगातेंव मंटोरा बाई। अरे आप मन का बोलत हो दाऊ जी? लेकिन आज के बाद तोर घर में हर रोज खुशियाँ ही खुशियाँ ही मंटोरा बाई। अरे आप मन का कहत हो दाऊ जी? अरे आज के बाद तोर घर में हर रोज दिवाली मनाए जाही, दिवाली। अरे आप मन का कहत हो दाऊ जी? मात्र तोला मोर एक कहे बात मानना पड़ही मंटोरा बाई। वैसे वो का बात हे दाऊ जी? ये जो तोर पीछे में तोर बेटी खड़े हे ना? हाँ दाऊ जी। अरे वो तोर बेटी ला मोर हवाले कर दे मंटोरा बाई। ये तो जबान में कैसे ला लेस रे कमीना? अरे चंद पैसा के खातिर मोर बेटी ला तोर हवाले कर दों। अरे तैं काला जानबे रे कमीना। ये गरीबिन के सबसे बड़े धन तो मोर बेटी हे दाऊ जी। आज मोर बेटी ला तोर हवाले कर दों। अरे ये महतारी ला तो कहाँ तो जाके झपा के मर जाना पसंद हे दाऊ जी, लेकिन मोर बेटी ला तोर हरगिज हवाले नहीं करों दाऊ जी। ए बुढ़िया, ये इलाका में कोई मोर से सर उठा के बात नहीं कर सके। तैं मोला गाली देथस, ये इतना बड़ा दाऊ ला, तोर हिम्मत कैसे होइस? आज देख तोर आँखी के सामने ये तोर बेटी के मैं का हश्र करथों। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। ये बता। जी। तैं रस्सी लाय हस रे? लाय हों दाऊ जी। एक काम करबे दरोगा। हाँ दाऊ जी। अरे वो रस्सी से बुड्ढी के हाथ ला बांध दे रे। ये दाऊ जी। मैं वसूलथों अपन तरीका से। दरोगा साहब, ये का करत हो दरोगा साहब? नहीं दरोगा साहब, ऐसे मत कर दरोगा साहब। दाऊ जी, दाऊ जी, अब अच्छा नहीं करत हो दाऊ जी। तोला का होगे बे? दाऊ जी, ए महतारी तो सही ला सही बतात हे दाऊ जी। 5000 ला 5000 करके झूठा बोलत हो दाऊ जी कि 50,000 करके दाऊ जी। तोला कोई पागल कुकुर तो नहीं काटे हे रे? दाऊ जी, आपके पास धन हे, दौलत, महल अटारी, सोना रुपया सब हे दाऊ जी। ए गरीब परिवार ए महतारी ला छोड़ दे दाऊ जी, छोड़ दे दाऊ जी। ये साले मोरे नमक खाथे अउ कोने बुद्धि। आपके पास महतारी रहतिस ना दाऊ जी, तब महतारी कीमत ला जानते दाऊ जी। दाऊ जी, तहूँ कोनो आसमान से नहीं टपके दाऊ जी, तहूँ कोनो महतारी के कोख ले जनमे हे दाऊ जी। मोर एक बात हे दाऊ जी, मौत बर कई रास्ता हे दाऊ जी, लेकिन जनम ले बर एक रास्ता हे, ओ हे महतारी दाऊ जी। ये मोरे बिल्ली, अउ तैं मुही ला मियाँव कर। अगर मोला पता रहतिस ना दाऊ जी, आप गरीब परिवार ऊपर अत्याचार करथो अउ धन जमा करथो ना, मैं आपका साथ नहीं देतेंव दाऊ जी। का बोले? हाँ दाऊ जी। तैं मोर साथ नहीं देते? मैं बेईमान के साथ नहीं देतेंव दाऊ जी। तो हरामखोर, ये शकल लेके यहाँ दफा हो जा। अगर कोई भी रास्ता में दिखाई देबे, वही तोला खंजर। दाऊ जी, तैं का निकालबे दाऊ जी? मैं खुद तो नौकरी ला लात मार के निकाल दूंगा। ए दरोगा! हाँ दाऊ जी। भगा साले ला रे। पढ़े लिखे हों दाऊ जी, कहीं भी नौकरी कर लूँ, पर आपके पास नहीं करों दाऊ जी। अरे चले जा रे। हुआँ मारबे बे। मारहूँ ते दिन बलाहूँ ना बे। मोला मारबे कथे अंधरा। दाऊ जी, ए दाऊ जी, तैं मोर माँ ला काबर मारत हस दाऊ जी? मोर माँ से ऐसे का गलती होगे दाऊ जी? तैं मोर माँ ला मारत हो दाऊ जी। राधिका। हाँ दाऊ जी। शायद तोला पता नहीं हे ना कि तोर माँ मोर से कर्ज में 50,000 चार पैसा ला हे। जे जमा नइ करत हे, ओकर कारण ओला मार पड़त हे। दाऊ जी, तैं मोर माँ ला छोड़ दे दाऊ जी। मैं तोर पाँव परत हँव दाऊ जी। मोर माँ ला छोड़ दे दाऊ जी। त तैं तोर माँ के रिहाई चाहत हस? हाँ दाऊ जी। अरे तोर माँ के रिहाई में मोर एक ठन शर्त हे राधिका। कैसन शर्त? अगर वो शर्त तैं पूरा कर देबे तो तोर माँ आजाद हो जाही राधिका। दाऊ जी, मैं तो तोर शर्त ला तो माने बर मानहूँ दाऊ जी। अगर तोर शर्त माने के लइक होही, त मैं जरूर मानहूँ, अन्यथा नइ मानों दाऊ जी। राधिका, अरे कान खोल के सुन ले कि ये दाऊ ला ना सुने का आदत नइ हे राधिका। अउ मोर शर्त ये हे, अरे मोर शर्त ये हे, अगर तैं अपन आप ला मोर हवाले कर दे, मोर रानी बन जा, तोर माँ आजाद हो जाही। दाऊ जी, ए तैं का कहत हस दाऊ जी? जे रिश्ता बन नइ पाय, ते रिश्ता के बात करत हस दाऊ जी। दाऊ जी, अगर मानबे ते ना, एकर ले एक ठिन बढ़ के अउ रिश्ता हे दाऊ जी। एकर से बढ़ के रिश्ता हे? हाँ दाऊ जी। अरे वो कौन सा रिश्ता हे राधिका? दाऊ जी, आज मैं तोर कलाई में राखी बांधे हँव दाऊ जी। तैं मोर भाई बन जा, मैं तोर बहन हँव। ए, आप मन का बोलत हो दाऊ जी? सच में ते वो तोर बहन बेटी के समान हे दाऊ जी। आप मन ऐसा अपन मन में ऐसा पाप मत रखो दाऊ जी। मैं तोर पाँव परत हँव दाऊ जी, मोर बेटी ला छोड़ दे दाऊ जी। त तैं का सोचत हवे बुढ़िया? ये दाऊ तोर बेटी ल पसंद करथे, एकर मतलब ओला का शादी करही कहिके, ओला अपन बीवी बनाही कहिके? अरे नहीं, तोर बेटी ला शादी करके बीवी नहीं, अरे ओला मैं रखेल बनाहूँ। वाह रे कमीना, ये तो तोर बहन बेटी के समान हे रे कुत्ता। आज ओला गंदा नियत से देखत हस। अरे तोर सर दौड़ा तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ए बुढ़िया, अगर मोर काम में अगर झोझा पड़ेस, सबसे पहली तोर चेटवा ल दबा दूँ मैं। अरे ए राधिका, तैं मोर कहना मानबे कि नइ मानस? नहीं मानों दाऊ जी, नहीं मानों। शायद तोला पता नहीं हे राधिका। अरे तेरी गम तेरी कसम, अरे तेरी गम तेरी कसम हमें जान से प्यारा है, और तेरी खूबसूरती ने राधिका बेमौत हमको। राधिका! दाऊ जी, अरे मच्छर किसी लड़की को पाप होगा। क्या बोले? अरे मच्छर किसी लड़की को बाप होगा, एक न एक दिन तू भी किसी लड़की का बाप होगा। राधिका, अरे तू जो बोल रही है वो सच हो जाए, अरे तू जो बोल रही है वो सच हो जाए, अरे उस बच्चे का पिता मैं और उसकी अम्मा तू, और वो बच्चा हम दोनों का। वाह दाऊ जी वाह, मैं तो तोला अच्छा इंसान समझत रहे हँव, पर इंसान नहीं, हैवान हस। तोर असन दाऊ जी ला ना जीना धिक्कार हे दाऊ जी, धिक्कार हे। अरे अभी भी समय राधिका, मोर कहना मान जा। अरे मोर हवेली में रबे, रानी बन के राज करबे, राज। मोला बनना पसंद हे, पर तोर बात ला नहीं मानों कुत्ता। तैं मोर कहना नहीं मानस? नहीं मानों दाऊ जी, नहीं मानों। अरे जिंदगी में। बेटी राधिका। वाह रे कमीना। आज तो तैं हद कर देस रे कुत्ता। आज तो तैं मोर बेटी के तन के कपड़ा ला खींचत हस रे कमीना। अरे तोर असन दाऊ ला तो धिक्कार हे दाऊ जी। ए बुढ़िया, अगर मैं तोला कांटा किलो में वजन करहूँ, 25 किलो हवे, 25 किलो के, 50 हाउस के बात करथस। अगर दोबारा बोले ना, मुंह खोले, इतना बड़ पत्थर ला के सर में पड़ा। अरे राधिका, का अभी भी तोर दिमाग ठिकाना में नहीं आए हे? अरे दाऊ हस्ती का हे? अरे तुमला पूरा बर्बाद कर सकथे।